ॐ श्रीगणेशाय नमः। विभीषणकृत हनुमान स्तोत्रम्। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे। नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे। लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे। सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे। वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने। वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने। ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे। सौमित्रिजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्ते च ब्रह्मपाशनिवारिणे। लक्ष्मीणाङ्गमहाशक्ति घातक्षतविनाशिने। रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋक्ष्वानरवीरौघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलग्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषग्नाय विषग्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे। परप्रेरितमन्त्रणाम यन्त्रणां स्तम्भकारिणे। पयःपाषाणतरणकारणाय नमो नमः। वालार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे। नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे। प्रतिग्रामस्थिताय रक्षो भूतवधार्थिने। करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः। वालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिर्धराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय शतचन्द्रोदयात्मने। कृत्याक्षतव्यदाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे। भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने। किलकिलाबुकोच्चारघोरशब्दकराय च सर्पाग्नव्याधिसंस्तम्भकारिणे वनचारिणे। सदा वनफलाहारा संतृप्ताय विशेषता। महारणशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने। सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि। दिव्ये भूतभये व्याघौ विषे स्थावरजङ्गमे। राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च। जले सर्पे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसंप्लवे। पठे स्तोत्रं त्रिमुच्येता भयेभ्यः सर्वतो नरा। तस्य क्वापि भयं नास्ति हनुमस्तव पाठता। सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं। सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा। विभीषणकृतं स्तोत्रं ताच्छीर्णसमुदीरितं। ये पठिष्यन्ति भक्त्या वै
सिद्धयत्तत्करे स्थिताः। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रिजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवदकर्ते च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मीणाङ्गमहाशक्ति घातक्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋक्ष्वानरवीरौघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणाम यन्त्रणां स्तम्भकारिणे पयःपाषाणतरणकारणाय नमो नमः। वालार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थिताय रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः। वालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिर्धराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय सतचन्द्रोदयात्मने प्रत्याक्षितव्यदाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलावुकोच्चारघोरशब्दकराय च सर्पाग्नव्याधिसंस्तम्भकारिणे वनचारिणे सदा वनफलाहारा सन्तृप्ताय विशेषता महारणशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे सङ्ग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघौ विषे स्थावरजङ्गमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्पे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसंप्लवे पठे स्तोत्रं त्रिमुच्येता भयेभ्यः सर्वतो नरा तस्य क्वापि भयं नास्ति हनुमस्तव पाठता सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षीर्णसमुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्धयत्तत्करे स्थिता। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे
नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रिजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्ते च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मीणाङ्गमहाशक्ति घातक्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋक्ष्वानरवीरौघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय वृषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणाम यन्त्रणाम स्तम्भकारिणे पयःपाषाणतरणकारणाय नमो नमः। वालार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थिताय रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः। वालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिर्धराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय सतचन्द्रोदयात्मने प्रत्याक्षितव्यदाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुकोच्चारघोरशब्दकराय च सर्पाग्नव्याधिसंस्तम्भकारिणे वनचारिणे सदा वनफलाहारा सन्तप्ताय विशेषता महारणशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे सङ्ग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघौ विषे स्थावरजङ्गमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्पे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसंप्लवे पठे स्तोत्रं प्रमुच्येता भयेभ्यः सर्वतो नरा तस्य क्वापि भयं नास्ति हनुमस्तव पाठता सर्वदा वैत्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षीर्णसमुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्धयत्तत्करे स्थिता। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय
सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रिजयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्यवधकर्ते च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मीणाङ्गमहाशक्ति घातक्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्ष्वानरवीरौघ प्राणदाय नमो नमः परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः महाभैरपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणाम यन्त्रणाम स्तम्भकारिणे पयःपाषाणतरणकारणाय नमो नमः वालार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमायाविनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थिताय रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः वालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिर्धराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय सदचन्द्रोदयात्मने प्रत्याक्षितव्यदाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलावूपोच्चारघोरशब्दकराय च सर्पाग्नव्याधिसंस्तम्भकारिणे वनचारिणे सदा वनफलाहारा सन्तृप्ताय विशेषता महारणशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे सङ्ग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघौ विषे स्थावरजङ्गमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्पे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसंप्लवे पठे स्तोत्रं प्रमुच्येता भयेभ्यः सर्वतो नरा तस्य क्वापि भयं नास्ति हनुमस्तव पाठता सर्वदा वैत्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षीर्णसमुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्धयत्तत्करे स्थिता। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे
सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रिजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवदकर्ते च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मीणाङ्गमहाशक्ति घातक्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋक्ष्वानरवीरौघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय विषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणाम यन्त्रणाम स्तम्भकारिणे पयपाषाणतरणकारणाय नमो नमः। वालार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थिताय रक्षोभूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः। वालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिर्धराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय सतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षितव्यदाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलावूपोच्चारघोरशब्दकराय च सर्पाग्नव्याधिसंस्तम्भकारिणे वनचारिणे सदा वनफलाहारा सन्तृप्ताय विशेषता महारणशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे सङ्ग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघौ विषे स्थावरजङ्गमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्पे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसंप्लवे पठे स्तोत्रं त्रिमुच्येता भयेभ्यः सर्वतो नरा तस्य क्वापि भयं नास्ति हनुमस्तव पाठता सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षीर्णसमुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्धयत्तत्करे स्थिता। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेद
कारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंस कारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंस कारिणे भयहारिणे। वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने। वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने। ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे। सौमित्रिजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्य वधकर्ते च ब्रह्मपाशनिवारिणे। लक्ष्मीणाङ्गमहाशक्ति घातक्षतविनाशिने। रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋक्ष्वानरवीरौघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय विषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे। परप्रेरितमन्त्रणाम यन्त्रणाम स्तम्भकारिणे। पयःपाषाणतरणकारणाय नमो नमः। वालार्कमण्डलग्रास कारिणे भवतारिणे। नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे। प्रतिग्रामस्थिताय स्था रक्षो भूतवधार्थिने। करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः। वालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिर्धराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय सदचन्द्रोदयात्मने। कृत्याक्षतव्यदाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे। भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने। किलकिलाबुकोच्चारघोरशब्दकराय च सर्पाग्नव्याधिसंस्तम्भकारिणे वनचारिणे। सदा वनफलाहारा सन्तृप्ताय विशेषता। महारणशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे सङ्ग्रामे भये घोरे महावने। सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि। दिव्ये भूतभये व्याघौ विषे स्थावरजङ्गमे। राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च। जले सर्पे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसंप्लवे। पठे स्तोत्रं त्रिमुच्येता भयेभ्यः सर्वतो नरा। तस्य क्वापि भयं नास्ति हनुमस्तव पाठतां। सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं। सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा। विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षीर्णसमुदीरितं। ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्धयत्तत्करे स्थिता। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे। नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे। लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे। सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंस
कारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रिजयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्यवदकर्ते च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मीणाङ्गमहाशक्ति घातक्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्ष्वानरवीरौघ प्राणदाय नमो नमः परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय विषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः महाभैरपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणाम यन्त्रणाम स्तम्भकारिणे पयःपाषाणतरणकारणाय नमो नमः वालार्कमण्डलग्रास कारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थिताय रक्षो भूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः वालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिर्धराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय सदचन्द्रोदयात्मने कृत्याक्षितव्यदाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलावूपोच्चारघोरशब्दकराय च सर्पाग्नव्याधिसंस्तम्भकारिणे वनचारिणे सदा वनफलाहारा संतृप्ताय विशेषता महारणशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघौ विषे स्थावरजङ्गमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्पे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसंप्लवे पठे स्तोत्रं त्रिमुच्येता भयेभ्यः सर्वतो नरा तस्य क्वापि भयं नास्ति हनुमस्तव पाठता सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षीर्णसमुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्धयत्तत्करे स्थिता नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद
लंका प्रसाद भाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रिजयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्य वधकर्ते च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मीणाङ्गमहाशक्ति घातक्षतविनाशिने रक्षोघ्नाय ऋपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्ष्वानरवीरौघ प्राणदाय नमो नमः परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः महाभैरपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणाम यन्त्रणाम स्तम्भकारिणे पयपाषाणतरणकारणाय नमो नमः वालार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थिताय रक्षो भूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः वालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिर्धराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय सतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यदाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलावूकोच्चारघोरशब्दकराय च सर्पाग्नव्याधिसंस्तम्भकारिणे वनचारिणे सदा वनफलाहारा संतृप्ताय विशेषता महारणशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघौ विषे स्थावरजङ्गमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्पे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसंप्लवे पठे स्तोत्रं त्रिमुच्येता भयेभ्यः सर्वतो नरा तस्य क्वापि भयं नास्ति हनुमस्तव पाठता सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षीर्णसमुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्धयत्तत्करे स्थिता नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे
सौमित्रिजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्ते च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मीणाङ्गमहाशक्ति घातक्षतविनाशिने रक्षोघ्नाय ऋपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋक्ष्वानरवीरौघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषघ्नाय विषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणाम यन्त्रणाम स्तम्भकारिणे पयःपाषाणतरणकारणाय नमो नमः। वालार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थिताय रक्षो भूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः। वालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिर्धराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय सतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यदाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुकोच्चारघोरशब्दकराय च सर्पाग्नव्याधिसंस्तम्भकारिणे वनचारिणे सदा वनफलाहारा संतृप्ताय विशेषता महारणशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघौ विषे स्थावरजङ्गमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्पे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसंप्लवे पठे स्तोत्रं त्रिमुच्येता भयेभ्यः सर्वतो नरा तस्य क्वापि भयं नास्ति हनुमस्तव पाठता सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षीर्णसमुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्धयत्तत्करे स्थिता। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रिजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्ते च ब्रह्मपाशनिवारिणे
लक्ष्मीणांग महाशक्ति घातक्षतविनाशिनी रक्षोघ्नाय ऋपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः ऋक्ष्वानरवीरौघ प्राणदाय नमो नमः परसैन्यबलघ्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः विषघ्नाय द्विषघ्नाय ज्वरघ्नाय च ते नमः महाभैरपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणाम यन्त्रणाम स्तम्भकारिणे पयःपाषाणतरणकारणाय नमो नमः वालार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थिताय रक्षो भूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः वालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिर्धराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय सतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यदाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलावुकोच्चारघोरशब्दकराय च सर्पाग्नव्याधिसंस्तम्भकारिणे वनचारिणे सदा वनफलाहारा संतृप्ताय विशेषता महारणशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघौ विषे स्थावरजङ्गमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्पे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसंप्लवे पठे स्तोत्रं त्रिमुच्येता भयेभ्यः सर्वतो नरा तस्य क्वापि भयं नास्ति हनुमस्तव पाठता सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षीर्णसमुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्धयत्तत्करे स्थिता नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रिजयदात्रे च रामदूताय ते नमः अक्षस्यवधकर्ते च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मीणाङ्गमहाशक्ति घातक्षतविनाशिने रक्षोघ्नाय ऋपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः
ऋक्ष्वानरवीरौघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलग्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः। विषग्नाय विषग्नाय ज्वरघ्नाय च ते नमः। महाभैरपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणाम यन्त्रणाम स्तम्भकारिणे पयःपाषाणतरणकारणाय नमो नमः। वालार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थिताय रक्षो भूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः। वालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिर्धराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय सतचन्द्रोदयात्मने कृत्याक्षतव्यदाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलावुकोच्चारघोरशब्दकराय च सर्पाग्नव्याधिसंस्तम्भकारिणे वनचारिणे सदा वनफलाहारा संतृप्ताय विशेषता महारणशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे संग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघौ विषे स्थावरजङ्गमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्पे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसंप्लवे पठे स्तोत्रं त्रिमुच्येता भयेभ्यः सर्वतो नरा तस्य क्वापि भयं नास्ति हनुमस्तव पाठता सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षीर्णसमुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्धयत्तत्करे स्थिता। नमो हनुमते तुभ्यं नमो मारुतसूनवे नमः श्रीरामभक्ताय श्यामास्याय च ते नमः। नमो वानरवीराय सुग्रीवसख्यकारिणे लङ्काविदाहनार्थाय हेलासागरतारिणे सीताशोकविनाशाय राममुद्राधराय च रावणान्तकुलच्छेदकारिणे ते नमो नमः। मेघनादमखध्वंसकारिणे ते नमो नमः। अशोकवनविध्वंसकारिणे भयहारिणे वायुपुत्राय वीराय आकाशोदरगामिने वनपालशिरच्छेद लङ्काप्रसादभाजिने ज्वलत्कनकवर्णाय दीर्घलाङ्गूलधारिणे सौमित्रिजयदात्रे च रामदूताय ते नमः। अक्षस्यवधकर्ते च ब्रह्मपाशनिवारिणे लक्ष्मीणाङ्गमहाशक्ति घातक्षतविनाशिने रक्षोघ्नाय रिपुघ्नाय भूतघ्नाय च ते नमः। ऋक्ष्वानरवीरौघ प्राणदाय नमो नमः। परसैन्यबलग्नाय शस्त्रास्त्रघ्नाय ते नमः।
विषग्नाय विषग्नाय ज्वरग्नाय च ते नमः। महाभैरपुघ्नाय भक्तत्राणैककारिणे परप्रेरितमन्त्रणाम यन्त्रणां स्तम्भकारिणे पयःपाषाणतरणकारणाय नमो नमः। वालार्कमण्डलग्रासकारिणे भवतारिणे नखायुधाय भीमाय दन्तायुधधराय च रिपुमाया विनाशाय रामाज्ञालोकरक्षिणे प्रतिग्रामस्थिताय स्था रक्षो भूतवधार्थिने करालशैलशस्त्राय दुर्मशस्त्राय ते नमः। वालैकब्रह्मचर्याय रुद्रमूर्तिर्धराय च विहङ्गमाय सर्वाय वज्रदेहाय ते नमः। कौपीनवासये तुभ्यं रामभक्तिरताय च दक्षिणासभास्कराय सदचन्द्रोदयात्मने कृत्याक्षितव्यदाग्नाय सर्वक्लेशहराय च स्वाभ्याज्ञापार्थसङ्ग्राम सङ्ख्ये सञ्जयधारिणे भक्तान्तदिव्यवादेषु सङ्ग्रामे जयदायिने किलकिलाबुकोच्चारघोरशब्दकराय च सर्पाग्नव्याधिसंस्तम्भकारिणे वनचारिणे सदा वनफलाहारा सन्तृप्ताय विशेषता महारणशिलाबद्ध सेतुबन्धाय ते नमः। वादे विवादे सङ्ग्रामे भये घोरे महावने सिंहव्याघ्रादिचौरेभ्यः स्तोत्रपाठात् भयं नहि दिव्ये भूतभये व्याघौ विषे स्थावरजङ्गमे राजशस्त्रभये चोग्रे तथा ग्रहभयेषु च जले सर्पे महावृष्टौ दुर्भिक्षे प्राणसंप्लवे पठे स्तोत्रं त्रिमुच्येता भयेभ्यः सर्वतो नरा तस्य क्वापि भयं नास्ति हनुमस्तव पाठता सर्वदा वै त्रिकालं च पठनीयमिदं स्तवं सर्वान् कामान् वाप्नोति नात्र कार्या विचारणा विभीषणकृतं स्तोत्रं ताक्षीर्णसमुदीरितं ये पठिष्यन्ति भक्त्या वै सिद्धयत् तत्करे स्थिता।